फ्लॅग डिस्प्ले करतली. एंजल नहीं नहीं तो एंजल ले ले चल काय छे करतली करपा नाही खबर. सो ते दुबई मॉल थिंग उब रावन लोक चोयताय. सो इंडियन फ्लॅग डिस्प्ले करतली 7:50 दुबयच टायम सांगलेलो. बट खबर ना लोक हिंगा आहा असो केसो तरी शो दाखयतो आसतली कितें तरी डिस्प्ले करतली. फोटो काटे मध्ये मध्ये ना आईफोन देऊ Emaar. Burj Khalifa to. No, це рамаші он цоїта. Це da फोन केला. Dubai Mall. Okay. So renovation चालू आता. तो फाउंटेन डान्स बी जाता. बट दाखोवपा मेळपा ना म्हाका. रामेन सारखे टायर्ड झाला. थोड़ा बहुत दांसानी है कहता हूँ ज़्यादा खबर ना कभी पूछा नहीं पर मैंने कभी यावदान दाखयता हांव तुमकां कितें खबर ना. सगळें भांगारेशें न्हू. धाकणी भुरगीं सायकल कितकेन कितें ट्राय सायकल अशी कलरफूल बरें क्यूट. What time is the show? 9 o'clock. Sorry.
हॅलो एव्हरीवन जितली हाय मोठ्या इथे कॉल काय नाही का ना टाइम किती झालं 9:15 टाइम हा Next time. एक राऊंड पासून मान झालं शो स्टार्ट जाईन गोरमी जाता गोरमी टिफिन बॅग बी घेणं बॉन त्यांचे आणि 4 मिनिट आहे चांगले फोटो काढायचे टर्किश आईस्क्रीम दाखवता कितकं करता येते Really, he's strong. Cool down. What's going on here? No. Okay.
See me high, baby. See me high. Yes. Lick it now. Lick it now. Just to try it. Just to try it. Yeah, now. That's right. Turkish ice cream. It's not. Super wow. Ne diyorsun? Ne diyorsun? Senin nerededir buradadır. Bak burada. İşte dondurma yeri. İşte dondurma yeri. Haydi bana bir şık ver. Bir tadına bak şimdi. Lick it. No. Oh yeah. Let's run away. She's hiding. She's scared. She's scared. Abi korkuyor o ya. Yenge sana vereyim mi? Sana hangisini vereyim yenge? Vanilya var, çikolata var. Ya. Ali yenge, afiyet olsun yengeme. Yengene de oyun çekmezsek olmaz şu an. Al yengem. Al yengem, afiyet olsun. Tamam, bitti yenge. Nereye Sana abi, sana isim ver. Abi. तरी स्टार्ट जाता किती लोक बसवून आहे स्टार्टअप पण आहे किती अगं त्यांची रिपीट शो दाखवत आहे बेग बेन स्टार्टिंग होते किती उगवत करता आहे सारखं मग गारपा पा झाला गरम झालं काय चालू का केदों स्टार्ट जातलो शो सुजेन केदों स्टार्ट जातलो शो जायना स्टार्ट हांव इंडियन फ्लॅग चोवपा येयल्लें इंडियन फ्लॅगूय ना कसलो शोय ना ब्लू जाता आनी फक्त रिपीट शो जाता नो जालीं 9-2 बेश्टें सांगताय दिसतें कितू चलोन येयलो फ्रॉम द मेट्रो टू दुबय मोर 20 मिनट्स लागताय येवपाक
इंडिपेंडन्स डे आज